राम नमस्कार। हम किरण उपाध्याय अपना चैनल पर रह सबके बहुत बहुत स्वागत करतानी। आज बहुत सुंदर एगो हंसी मजाक वाला सोहर गीत सुनावतानी जा। सुनी सबे पसंद आई तो लाइक सब्सक्राइब शेयर जरूर करब सभे आ कमेंट में जरूर बताइब सभे कि हमनी के गीत कैसन लागल। नया होखब तो सब्सक्राइब भी कर लेब सभे। चली सुनल जा। अरे लहर लहर गंगाया गईली हो सामन भादो के दिनामा। लहर लहर गंगाया गईली हो सामन भादो के दिनामा। अरे वही सामन भादो में सासु दही गईली, वही सामन भादो में सासु दही गईली। पियरी के कामोरिया गईले हो सामन भादो के दिनामा। पियरी के कामोरिया गईले हो सामन भादो के दिनामा। लहर लहर गंगाया गईली हो सामन भादो के दिनामा। लहर लहर गंगाया गईली हो सामन भादो के दिनामा। अरे वही सामन भादो में गोतिन दही गईली, वही सामन भादो में गोतिन दही गईली। हरवा के कामोरिया गईले हो सामन भादो के दिनामा। हरवा के कामोरिया गईले हो सामन भादो के दिनामा। लहर लहर गंगाया गईली हो सामन भादो के दिनामा। लहर लहर गंगाया गईली हो सामन भादो के दिनामा। वही सामन भादो में ननद दही गईली, वही सामन भादो में ननद दही गईली। कंगना के कामोरिया गईले हो सामन भादो के दिनामा। कंगना के कामोरिया गईले हो सामन भादो के दिनामा। लहर लहर गंगाया गईली हो सामन भादो के दिनामा। वही सामन भादो में देवर दही गईले, वही सामन भादो में देवर दही गईले। गड़िया के कामोरिया गईले हो सामन भादो के दिनामा। गड़िया के कामोरिया गईले हो सामन भादो के दिनामा। लहर लहर गंगाया गईली हो सामन भादो के दिनामा।